झाकड़ा पुआ बणाया खावा ने, चाय बणाई पीवा ने, चाय पीन हुआ रवाना, रास्ते रास्ते सीधी रोड। रोड तो पड़ी है सीधी, म्हारे जिम्मेदारी वाली रोड एड़ी है टेढ़ी, जो फलाणो जी माथे आदे न होचे। फलाणो जी के बापूड़ा हूँ आड़्यो, जद मैं कह्यो, ए तो रोड एड़ी है जो को तोणी टूटे न को खोसी खूटे। भाइयो, थोरे ये जिम्मेदारी रोड माथे उतरणो है तो होशे हमजे। मैं तो तेल रो पाटियो साफ करणो शुरू कियो, भाइयो, हिनोन करेन तेल नी चोपड़ो तो यां लागे कि धूड़ में लिटेन आया, हियाळा रा दिन ही है एड़ा। तेल घणो आरो चोपड़े न तैयार होइन हुई रवानी, बोरली हाथ में चबाण हारून। फलाणो जी के काई बिजनेस माथे हुई रवानी? मैं को बिजनेस कोनी, थार पीढ़ी री जिम्मेदारी। रास्ते में जो चोटना धोरा तो धोळा धोळा है, ठावकान हियाळे रो घूमण ना टाइम को मिले न उनाळे रो घूमण पा जाओ तो मुत्तर ही झले को रे। हूँ तो आई भानुमति री हामी लेण हारू, थैला है भारी। रास्ते में मिलिया भारत रा झंडा, भारत माता री जय बोली, मूंगफली हेकेन पेट भरीन। भाइयो, थे भक्ति री नाव कर दियो भारी, राम जी री जय बोलो, न सैंडल न कर दियो फोलो, न पछे राम राम।